नमस्कार जय जगन्नाथ मु हूँ शुभस्मिता आपण को मो चैनल स्वागत जनाऊँगी। चलतु आज मु आपण को काढ़ा केमिति करेंगे सेमती आपण को बतईकी देखौची कौन कौन मुझे नहीं देखी नियंतु। जेहेतु ए टाइम रे बहुत ठंडा हुए आपण कुआडे जाई परिबेनी घर सिचुएशन बहुत खराब अच्छी तो आपण घरे एमिति काढ़ा बनैकी पियंतु देखिबे आपणकर ठंडा बहुत जल्दी दूर हो जिवो। चलतु डेरी न करी एबे स्टार्ट करिबा। मु सेति पई कौन कौन नहीं टिके देखी नियंतु। एठी मु अदा नहीं अदा को मुझे छोट छोट काटी नहीं किछि आजवाइन बा जुआणी नहीं जहाँ सब नहीं सबुतिर औषधीय गुण भरी रही। एठी मु दुईटी तेजपत्र नहीं गोटे बड़ इलायची नहीं किछि गोलमरीच नहीं देखंतु आपण चाहिले गोलमरीच गुंड भी नहीं पारिबे। गोटे डालचीनी नहीं दुईटी छोट गुजराती नहीं किछि लवंग नहीं हलदी नहीं एवं तुलसी पत्र नहीं तुलसी पत्र को भल भाव धोई नहीं देखंतु ये सब नहीं गोटे छोट हेमदस्ता नहीं से प्रथम अदा को देवा डालचीनी को देवा देखो ताको एमती भांगिकी देदेवे। बड़ इलायची को देवा गोलमरीच को देवा गुजराती देवा लवंग देवा तुलसी पत्र को देवा। एठी मु ये सब तक रखी देछि एटा पानी रे डायरेक्ट देवा जतिक नहीं ताको भल भाव में हेमदस्ता रे ताको भल भाव कुटी नेबा जेमति कि सब मिसी जिवो। अपन दरदरा कुटी नेबे सब मिसेकी देखंतु सब तक मिसेकी भल भाव में कुटी नेली। एबे मु गैस रे गोटे जगह बसेछि एई ग्लास रे मापी के 2 ग्लास पानी देछि ताको भल भाव में बॉयल हेबा पई देबा। देखंतु पानी उषुम हे आसिलानी आस्ते आस्ते बॉयल हेबा को लागुछि। एबे सेथिरे जो कुटिकी रखिथिले ताको ऐड करिबा। एबे हम सेते तेजपत्र को देबा। ए जो हलदी एवं जुआणी की रखिथिले ताको ऐड करिबा। हलदी निश्चय देबे जदि आपन खास होछि खास बहुत जल्दी भलो हो जिवो। एबे गोटे चामच साजे ताको मिसई नेबा। गैस रो फ्लेम को लो टू मीडियम करिकी आमे जेहेतु 2 ग्लास पानी नेछि गोटे ग्लास पानी हेबा पंत ताको देबा। लो रे सी हेबो लो टू मीडियम रे एबे बॉयल हा पई देबा। देखंतु केमती बॉयल होछि एमती बॉयल हा पई देबे। आधा ला पंत आपण एमती बॉयल करिवे लो फ्लेम रे। देखंतु एठी आमे जतकी पानी नेथिले 2 ग्लास पानी नेथिले ये आधा हे गलानी। जो स्टीम टा बाहरुछि एहा को आपण नै परिबे जहार छाती जाम अछि बा निश्वास नेमा को असुविधा होछि स्टीम टा नेबा द्वारा आपनकर निश्वास पूरा क्लियर हो जिवो। आपण आराम से इजीली निश्वास नै परिबे। ए स्टीम टा बहुत ही भलो तो आपण नै परिबे। चलंत पे गैस रो फ्लेम को ऑफ कर देबा। एहा को नख उषुम होला पंद छाड़ देबा तापरे ताको छाणी की पीबा। गरम गरम पीबे नख उषुम पर्यंत। एबे गैस रो फ्लेम ऑफ कर देछि टिके नख उषुम होला पर्यंत हमको देखाउछि। ये नख उषुम हे गलानी। एठी मु गोटे कप नेछि सेथिरे गोटे चामच महू देछि महू निश्चय देबे। एबे सेथिरे ढाଳି नउछि देखंतु दे देली ताको भलो भाबरे मिसै नेबा। याको आपण एमती उषुम उषुम पीबे देखिबे आपणकर निश्वास नेबार भी असुविधा जो होतबो ठंडा हेतबो काश हेतबो सब किछि दूर हो जिवो। एटा मु प्रूफ सहित कहूछि जेहेतु मु एटा यूज करे सब दिन। एबे जो सिचुएशन अच्छे बाहर को जाई हेबनी कि मेडिसिन आनी हेबनी तो आपण घरे एमती बनातु आपण को छुआ को भी देई परिबे। देखंतु जदि आपण को मोर ए काडाटी भलो लागिछि त लाइक शेयर सब्सक्राइब करिया को भूलिबेनी। आपण सब्सक्राइब निश्चय करिवे घरे थरा ट्राई करिवे एवं आपण को अनुभूति मो सहित कमेंट रे शेयर करिवे। देखंतु रहिली बाय बाय पुणी देखा हबो आ एको नुवा वीडियो रे सेते पंत रहिली बाय बाय।